बस 6 ओवर 93 6 ओवर 93 हाँ सॉरी भाऊ अकबर के सलाम मोहम्मद अकबर भाऊ मौलाई फयाज मुगियो सलाम बालर आमिर तमाम सुठी शॉट विच बाल ते ऑफ साइड ते खी छो साजिद चना हाँ वसीम खैर मुबारक भाऊ तमाम सुठी शॉट को भी चांस न फील्डर रखे शान रमसुल्ला जबरदस्त बैटिंग साजिद चना जी फ्राम इंडोनेशिया 3 बॉल 70 रन हाँ वाह हाँ न 6 ओवर थे वसीम 6 ओवर इनको भलो थी थोड़ी स्कोर कार्ड 24 बॉल हाँ सॉरी 24 तमाम एक दफ़ो ॿीहर सुठी शॉट हैट्रिक शकन जी अमर जलील साजिद के सलाम भाऊ साजिद सलाम तो ॾेई अमर जलील वालेकुम सलाम बता के तमाम सुठी मैच थी रही है हाँ बाबा वसीम अकबर सुठी बैटिंग कई तमाम सुठो बॉल बेहतरीन बॉलिंग भाऊ आमिरान वसीम चयो न मैच मारे मारे सही बस न बॉल 4 थे 4 बॉल थी चुका आहिनि 3 छक्का लॻा आहिनि साजिद चने जी तरफ़ां और विच बॉल फील्डर मौजूद हिक ही रन सां मिलंदी तमाम सुठो बॉल हो जावेद कमर वेलकम बा हाँ बूम बूम साजिद लास्ट बॉल ओवर जो बॉल हवा में कैच थियण जो खतरो ऐं आउट बहादुर आउट लास्ट बॉल ते बहादुर जी विकेट वरिती आमिर सुठो बॉल हुयो शॉट विच बॉल हुयो स्कोर 7 ओवरनि जे इख़्तिताम ते 112 रन 3 ओवरनि में बाक़ी तो खपे 52 सॉरी 52 ऐं हाणे आयो आहे देशी बीजो तमामु बहितरीन बैट्समैन आहे छोटे कद जो आहे ताज मुबारक अकबर मैच खटण जूं देशी आफ्ताब अकबर मुबारक देशी आफ्ताब वॾी महिरबानी हाणे इरफान तमामु सुठी शॉट लेग साइड ते 4 रन जे लाइ ताज पहिरियों ई बॉल इरफान ते 4 रन जे लाइ खेॾी छॾियो सुठो प्लेयर आहे ताज ऐं उन सां गॾु साजिद पंहिंजी सुठी बैटिंग करे रहियो आहे सुठो बॉल शॉट विच बॉल हुयो पर सुठो बॉल हुयो बॉल मिडिन थियो जमील खाशकेली भाऊ वेलकम अरड़हं बॉल 52 रन बिल्कुलु वसीम आयो इरफान बालर ओ ज़बरदस्त फुल लेन डिलीवरी यार कर बॉल हुयो वसीम भाई तव्हांजी छा राय आहे मैच लिकरंदी न लिकरंदी अरड़हं में 52 हाणे ॾिसजे वसीम संगत राय जो बा मैच जी सुठी शॉट विच बॉल ते तमामु सुठो शॉट छक्को ऐं ताज
चार बाल थी चुका आहिनि, हिकु चौको ऐं 2 बॉल डॉट वरी छको। ओ ग्रेट शॉट स्कूल जे मथां, तमामु बिग सिक्स लॻाई ताज। नो बाला न माला टिनि 52 पोइ खपे। 52 ते 16 आयो आहे। हाँ भाऊ गुड बॉलिंग बाय इरफान, पर 2 बॉलनि ते वरी बि छक्का लॻी विया त लास्ट बॉल अथसि, 16 रन ॾिनी अथई। बॉलिंग भली हलाई अथई पोइ बि माना 16 रन ॾेई वियो आहे। लास्ट बॉल आहे, ॾिसूं था छा थो थिए। ज़बरदस्त बॉल, फुल लाइन डिलीवरी। हाँ वसीम, हाँ वरी बि ॾिसो। हाँ मैच में जहिड़ो आहे शायदि भाई। अरड़नि जी जिते अरड़नि जी